घर अजमल अवतार की जय हो। रामचंद्र भगवान की जय हो। चमत्कार ने नमस्कार करूं। अरे। श्री अजमल घर अवतार। अवतार। अरे। बेगा पधारो बाप जी, म्हारे होए घोड़े असवार। असवार। होए घोड़े सवार भगतों री जाज तिरावो। और आसरो सकल तजियो। जियो, जियो। अब म्हाने आसरो थारो। बस। तो रामदेव जी महाराज जद अवतार लियो, मन में विचार करे कोई भगत हवे। वाह जी। तो कोई सेवा पूजा करे। या। और कोई भगत तो बणावां। वाह जी वाह। तो हरजी नांव जात रो भाटी और बकरियां चरातो रामदेव जी महाराज ने मिले। मिले। रामदेव जी महाराज सोच्यो ईं ने सेवा दे द्यां। या। लेकिन या तो ले कोनी। ओ। आता ही हरजी भाटी ने एक बात कहे। वाह जी वाह। अरे हरजी का रे हरजी का, अरे मने प्यास घणी लागी। लागी, लागी। अरे। अरे पाणीड़ो हुवे तो पावो जी, अजमाल जी रा कंवरा। पाणीड़ो हुवे तो थोड़ो पावो जी, अजमाल जी रा कंवरा। ओ, जोई जोई ध्यावे, ज्यारे बाबो बेगो आवे। ए, जोई जोई ध्यावे, ज्यारे बाबो बेल आवे। पापी नुगरा से दूरो जावे जी, अजमाल जी रा कंवरा। ए पापी नुगरा सूं अळगो जावे जी, अजमाल जी रा कंवरा। जय हो, जय हो, ये जनता। ओ हरजी का रे हरजी का, मने प्यास घणी लागी। हरजी का रे हरजी का, मने प्यास घणी लागी। पाणीड़ो हुवे तो पावो जी, अजमाल जी रा कंवरा। ओ पाणीड़ो हुवे तो पावो जी, अजमाल जी रा कंवरा। द्वारकाधीश की जय हो। हरजी काई बठे पहाड़ी इलाको बकरियां चरातो। हाँ। तो रामदेव जी महाराज आर केवे, हरजी थोड़ो पाणी पावे ने। हाँ, तिस लगे। वो विचार करियो कोई साधु संत है। कही महाराज, अठे पाणी कोनी। कियो क्यूं कोनी? कियो क्यूं कही, मैं ई पहाड़ी इलाको है, अठे फिरूं चारूं मेर। वाह जी। और ओ म्हारो एरियो पूरो चालेड़ो है। हाँ। रामदेव जी महाराज के ला कमंडल ले जा, अठे सारे मन तो पाणी लागे भाई। वाह जी, वाह जी। और तावड़ा की टाइम है, जल्दी कर यार। या। हरजी भाटी ज्यूं को त्यूं ही 5-10 पांवडा देवे और एक खाड़ी रे मायने पाणी पाणी पड़ियो। वाह जा। अरे। हरजी मन में विचार करियो कि आपां इत्ता घूमां अत्ता फिरां, पण ओ पाणी तो कदे ही कोनी देखियो। हाँ, आज कठूं आयो। और बी टाइम में वो पाणी दिखे और दिमाग में भी आई बैठे कि भाई होए जको कोई भगवान नी लाग्यो हो तो। अब पाणी पा देवे, पण सुरता लागी तो वा निकले कोनी। रामदेव जी महाराज तो पाणी पी और चल्या जावे। अब कणाई तो वो बकरियां मोड़ा खोले, कणाई बेगी खोल ले, कणाई चरावे कोनी। वाह, वाह। अरे। और वो दर्शन ही दर्शन दिखे बिन के कदे कदे पाछा मिले के। हाँ, माथो खराब होगो। हाँ। एक दिन और थोड़ा दिनां को आंतरो दे और आया, कियो हरजी? कियो हाँ महाराज, आज और बताओ कोई सेवा? हाँ, कर दिया। ये तो थाने उडीकूं। तो रामदेव जी महाराज और एक कला दिखावे। वाह सा। अरे हरजी का रे हरजी का मने भूख घणी लागी, थारा बकरियां रो दूधड़लो पिलावो जी। खमा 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 म्हारा द्वारका रा नाथ। ओ मारवाड़ ध्यावे थाने बीकाणू भी ध्यावे। मारवाड़ ध्यावे थाने बीकाणू भी ध्यावे। हरियाणू पंजाब मालवो ध्यावे जी, मनावे जी। खमा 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 कंवर अजमाल रा। या। यो यो हो। अवई। भक्त वत्सल भगवान की जय हो। बोले हरजी, आज तो आ सेवा है, थोड़ी भूख की शंका है तो कोई प्रबंध करे ने। या। वाह भाई माँ। हरजी भाटी के महाराज, पेला तो और ही मामलो पार पड़गो, पण आज आलो कोनी पड़तो दिखे। कियो क्यूं? कि महाराज, अब भूख लागी तो मैं काई इंतजाम करूं आपरो? अरे हरजी, इतनी बकरियां है, क्यों नहीं तो दूध ही पा दे। ए, लियो दूध है। हरजी भाटी के महाराज, देखो, कोई दूध वाली बकरियां हुवे, हाँ। जद कियो महाराज दूध निकले। ये तो कोई बात बेटे। ए आणी आणी बकरियां है के। छोटी छोटी बकरियां चराओ मत। रामदेव जी महाराज के तू एक काम करे। बस। वो म्हारो कटोरो ले, वो ये वो कटोरो जो काम तू पाणी लायो। हाँ। और ए बकरियां रे कियो गला कन दो बोबा है ने, आंके मांय दूध निकल जाई। बाबा, बाबा। तो आ कला और रामदेव जी महाराज बी हरजी भाटी ने दिखाई। बाबा सा। हरजी भाटी तो पग पकड़ र बैठ गो। कियो महाराज, अब तो मैं थांकी साथ ही चालूं। क्यों भाई? क्यों काई, मैं तो थांकी सेवा ही करूं अब। ए महाराज, आज तक यो मैं घणी वस्तु देखी, घणा ही देख्या, पण थां ज्यान की कला कोनी देखी। रामदेव जी महाराज कियो सेवा ही तो करणी है, तने सेवा दे दूं एक। कियो दे दो। तो एक छोटो घोड़ो दियो रामदेव जी महाराज। वाह, वाह। कियो ले वो घोड़ो ले ले, ईकी सेवा कर ले ने तू। हाँ। जद तू म्हारी सेवा कर ले, ये देख। ए, बेड़ा पार है। अब वो कपड़ा को घोड़ो। हाँ। हरजी भाटी के महाराज, ये कपड़ा का घोड़ा की कांई सेवा करणी है, कोई असली हुवे तो सेवा ही करूं। एक डोबरी घास नी रा। रामदेव जी महाराज कियो रे, ईकी तो सेवा हुवे कोनी, जदी तो मैं तन दियो। हाँ, बात ये है, थारे ऊपर मन विश्वास है, तू कर सके। ए, कर सके सेवा। तो कियो कांई सेवा करणी है, कियो देख इने ज्यादा नहीं ने। हाँ। तो 1.25 सेर दाणो चरा देवे ने रोज का। अरे, अरे। तो कियो धाप जाए। ओ फुले। हरजी भाटी सोच्यो, आ ई एक कला है। हाँ। कपड़ा को घोड़ो और ईको मतलब वो चरे। अरे। तो रामदेव जी महाराज जी कहता ही कियो महाराज, 1.25 सेर दाणो चरे हो? कियो हाँ। हाँ, चरे सा। कियो जद 1 घंटो रुको ने, कियो मैं दाणो लेर आऊं। अरे, अरे। भाग्यो, भाग्यो गियो और 1.25 सेर दाणो ल्यायो। ल्यायो। महाराज कुआर कियो चरा दे। हाँ। अब वो दाणो मुंडा के करे, वो 1.25 सेर दाणो चाब गयो। अरे, अरे, चाब गयो। हरजी भाटी सोच्यो, अब तो जे बकरियां छूट जावे तो ही कियो कमार तो खा लेवां। हाँ, बैठो मामलो। तो वो तो आपको भी घोड़ा ने चरावे। हाँ। दो चार एक दिन तो बीत्या और वे नांदे रे तो। हाँ। बा बकरियां रे मायने भी घोड़ा ने कांधा पर लिया फिरे। फिरे। मामा जी कियो रे हरजी, कियो हाँ। हाँ। अरे ओ चीतरा को घोड़ो कठूं ल्यायो? अरे। कियो तो भगवान को है। हाँ, भगवान को है। तो कियो जद जा भी भगवान कने उड़ जा। वाह, वाह। तो उन्हों तो हरजी भाटी निकले। अरे बुने रामदेव जी महाराज सामा ही मिले तो कांई बातां बने। भगवान की जय हो। हो बेगा आवो जी महाराज, बाबा अजमल अवतारी। ओ बेगा आजो जी महाराज, बाबा अजमल अवतारी। भैया। ओ अजमल अवतारी, बाबा अजमल अवतारी। ए अजमल अवतारी, बाबा अजमल अवतारी। ओ बेगा आवो जी महाराज, बाबा अजमल अवतारी। ओ बेगा आवो जी महाराज, ओ बाबा अजमल अवतारी। जय हो, जय हो। द्वारकानाथ की जय। जय हो। रामदेव जी महाराज हरजी भाटी ने आता देखियो, कियो हरजी आज बकरियां? कियो महाराज सब छूट गई, अब तो थाने ही उडीको। क्यों? वाह, वाह। कियो कांई, वो तंगड़ो घोड़ो यान देखे खराब करियो मने। वाह जी, वाह जी। अब तो घोड़ो है रे मऊ। जरा कियो हरजी एक काम कर। हाँ। तन एक वस्तु और दे दूं। ओ बाउल। जद कियो थारे बेड़ा पार हो जाई। तो कियो ले वो बीणो बजाए। और कपड़ा का घोड़ा ने तू दूब खेवे और जमा दिया कर। वाह जी, वो कर काम। तो हरजी भाटी है जको आपको जाणो जस्या पांच नाम लेबा लाग जावे। हाँ। अब वो दो चार पांच भजन गाय और 11-12 बजे। अरे वो दाणू तो चरो ही हो। जनता बैठी रेवे श्रद्धा सारू, बाने देख के भाई अब भजन हूँ तो रंजगा। वाह, वाह। और अब थाने एक खेल दिखा दूं। अब नहीं देखोड़ी चीज हुए ने, वाह। जणा गौर करिया करे के हाँ, हरजी बताओ। हाँ, बताओ। जणा के ल्याओ, दाणू ल्याओ, कपड़ा का घोड़ा चरेड़ा देख्या की? हाँ, वो करो काम। तो हरजी भाटी वो कपड़ा को घोड़ा ने सवा सेर दाणू चरावे। बात फैलता, फैलता, फैलता जोधपुर दरबार कन पूगी। अरे, गढ़ में पूगी ठीक है। कियो आपणे हरजी नाम करके एक भाटी है। हाँ। जम्मू तो देवे जको देवे। हाँ। और कियो राजा साहब, इयान की एक कोई करामात दिखावे जकी देखी कोनी थे। बहुत तगड़ी है। तो कियो अठे ल्याओ। हाँ, अठे ल्याओ गढ़ में। तो कियो इयां तो आवे कोनी जदा। कियो कोई जागरण का नाम आसी, बाकी तो आवे ही कोनी। हाँ, लालच दियो क्यों? तो काई जागरण का नाम बुला ले जावे और काई वार्ता बणे। बणे है। अरे। हे विजय सिंह परवाना भेजिया, हरजी भाटी बेगो आव। विजय सिंह परवाना भेजिया, हरजी भाटी बेगो आव जी ओ जी। ए कपड़ा को घोड़ो काठ को तंदूरो, हरजी रे जोधाणे जाए। कपड़ा को घोड़ो काठ को तंदूरो, हरजी रे जोधाणे जाए जी ओ जी। जावे, जावे। हे जाय बाग में करी सिमरणा, भगवा तंबू दिया तणाई। जाय बाग में करियो सिमरणा, भगवा तंबू दिया तणाई जी ओ जी। वाह, वाह। हो सांझ पड़ी सेवा में लाग्या, देवे धण्या ने गूगळ धूप। सांझ पड़ी सेवा में लाग्या, देवे धण्या ने गूगळ धूप जी ओ जी। ओ बाबा, या। हा, सूको बाग हरियो होय गियो, बोलण लागा दादर मोर। सूकोड़ो बाग हरियो होय गियो, बोलण लागा दादर मोर जी ओ जी। हाँ, दादर मोर पपैया रे बोल्या, कोयल कर रिया घणा मलार। दादर मोर पपैया बोल्या, कोयल कर रही घणा मलार जी ओ जी। और रामा धणी की सेवा करूं, आरोध्या आवो महाराज। जूना धणी की सेवा करां। अरे आरोध्या आवो महाराज जी ओ जी। हाँ। बजरंग बली की जय हो। जय हो। तो विजय सिंह परवानो भेज्यो, हरजी भाटी बेगो आव। बेगो आव। कपड़ा को घोड़ो लियो, काठ को तंदूरो लियो, हरजी जोधाणे जाए। जा सीधा। हरजी भाटी जोधपुर दरबार को परवानो पढ़ियो। हाँ। अर जल्दी रवाना हो गयो। वाह, वाह। सोचो, आपणी आगे आगे, आगे आगे चर्चा हो रही है। ओ, शोभा हो रही है नरी। अर जे ई घोड़ा की कला राजा साहब ने बता देवां ने, तो कियो आपां ने कई सालां तक कमाणो ही कोनी पड़े, तो इनाम देई। वाह, मौज कर दी। लो, सुनाओ। लाला दरबार की जय हो। जाय बाग में करी सिमरणा, भगवा तंबू दिया तणाय। तणाय। चलता, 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 जको राजा साहब को बाग हो, वो एकदम सूं बळेड़ो और जड़ां तकाई तो पड़गी। हाँ। बी बाग के मायने दिन आ जावे। वाह, वाह। और धूप की टाइम हो जाए। होगी, वाह जी वाह। धूप की टाइम होगी। हरजी महाराज कांई करियो, बी बाग के मायने सोच्यो कि आपणे तो धूप ध्यान तो कर द्यां और पाछे चालां। हाँ, पहले वो काम करो सेवा वाळो। सांझ पड़ी, सेवा में लाग्या, खेवे धणियां ने गूगल धूप। धूप। और शंख बजायो, गूगल धूप चढ़ायो। हाँ। ए धूप की सुगंध रामदेव जी महाराज कने पहुंची। और सुरता लगाई, कियो आज कियो भगत में कुछ गड़बड़ है। हाँ, क्यों है मिस्टेक? क्यों राजा है जको धोखो करसी। वो तो करामात देखबा ने बुलावे। हाँ, और कां ने बुलाओ? इने कस्यां जागरणा लगाणा है। हाँ, खुद ही पाखंडी है वो। पाखंडी है। तो महाराज सूखो बाग हरियो कर दियो, बोलण लाग्या दादर मोर। हाँ। महाराज कुंवर बी बाग ने हरियो कर दियो। दादर मोर पपैया बोले, कोयलिया मल्हार करे। हाँ। सोचो, ई बाग ने देखी ने जद कियो मान जावेलो। हाँ, के क्यों है करामात? तो बुने कांई, बी दिन की तारीख दियोड़ी ही, हरजी महाराज पूग्यो कोनी। ठीक है। और दियाबत्ती की टेम हुई, राजा कियो रे आज की बा जागरणा की तारीख ही, आयो कोनी। हाँ, क्यों होयो गैर हाजिर? कियो साहब, एक आपणा बाग में तो कियो जरूर है। आयोड़ा है कोई महाराज। अगर वो ही हो तो म्हे बुला लेवां। कियो भाई, यां तो घणा ही है, कोई एनाण सेनाण देख्यो की? हाँ। कियो एनाण सेनाण कांई, कियो आपणो बाग तो हरियो हो गयो, अर कियो एक छोटो घोड़ो है, हाँ। और एक कपड़ा को घोड़ो है, काठ को एक चौतारो है। ठीक है। राजा साहब को भाई घोड़ा को नाम सुण्योड़ो हो, कियो वो ही है, जल्दी लिया वो तो। हाँ, वो ही है आदमी। तो कांई बीने गढ़ में बुलावे है, और कांई आगे की वार्ता बणे। अरे। अरे, अरे। हाँ। हे विजय सिंह का हुक्म छूटगा, हरजी जी ने लियो बुलाय। विजय सिंह का हुक्म छूटगा, हरजी जी ने लियो बुलाय जी, ओ जी। या, या। आके ढाणी को ढाण चुका दे, के पीरां की कळा बताय, के ढाणी को ढाण चुका दे, के पीरां की कळा बताय। ए ढिग ढिग खा गयो मारवाड़ जी, ओ जी। या। रामाधणी की सेवा करूं, आरोध्या ओ महाराज, जूना धणी की सेवा करूं। हे लीला घोड़ा पर जीण करो जी, ओ जी। हे। भगत और भगवान की जय हो। विजय सिंह का हुक्म छूटगा, हरजी जी ने लियो बुलाय। बुलाय। हरजी जी महाराज जाय हाजिर हुया। कियो राजा साहब, जागरणो बतायो जको मैं आय गयो। हाँ। तो कठे कांई राखस्यो, हिसाब किताब बता दियो। कियो तू आगो आ थोड़ो, कियो तने बताऊं। नेड़ा होगा करने। कपड़ा को घोड़ो राखे, जमा देवे। हाँ। ओ थारो नाम हरजी भाटी है, तो तू ही दूसरो तो कोनी? और कोई बजा लो बीच। कियो हाँ, मैं हूँ। या। कियो हला बेजा दोरो आयो रे कियो। हाँ, मोड़ा बेजा आयो। नाम सुणता ही तो मैं ढील कोनी करी। तने ध्यान है ना, आ राजधानी म्हारी है। हाँ, अति दूर की। और तू ठीक ठीक कर खाय गयो क्यों सारी जनता ने? ओ, पूरी नागौर पट्टी। क्या बात है। आदमी सुबह हूँ शाम तक पचे जणा क्यों दो पीसा देखे। हाँ। हैं? निजरबंदी का खेल करे क्यों तू? ओ, करे पाखंड। थारे कने कोई करामात है तो तू मने दिखाए क्यों? हाँ, मने दिखाए का ठा पड़े। तो क्यों जी राजा साहब, मैं तो क्यों भाई छोटो मोटो पांच नाम ले ल्यूं क्यों? हाँ, भगवान का लेऊं और करूं टाइम पास। और क्यों तू बाग ने हरियो कर दियो बतावे? हाँ। क्यों हाँ, बाग तो क्यों वो रामदेव जी महाराज की कृपा होगी जको हो गयो हरियो। कृपा है सब। तो क्यों कुछ करामात मने दिखाए अठे। हाँ, वो करे काम। हरजी महाराज सोच्यो कि 1.25 सेर दाणो तो आपां सदा ही चरावां। आज दोनों को आओ। अर क्यों 5-6 मना ई गढ़ में बैठा रवां। हो। अर आराम करां। जत्तो ईं सामान बता द्यां। हो। जत्ता जत्ता रामदेव जी महाराज खुद ही आ जासी। हाँ। जको क्यों जैसो मांगे ज्यां को पर्चो दे देसी। ठीक है, बण्यो काम। तो क्यों राजा साहब, वो कपड़ा को घोड़ो है। ओ। जको क्यों ईंने चराओ, बाद में थाने क्यों अत्ता दिन वाली बात कोनी, मेन करामात जकी दिखाऊं। हाँ, पूरी दिखा द्यांगा बात, ठहरो। दबो। तो क्यों आला कपड़ा का घोड़ा तो मैं चरता देख्या ही कोनी। हाँ। तो क्यों सुणो म्हारी बात। हाँ। तो कांई हरजी महाराज सामान बतावे। वाह जी वाह। अरे, क्या जाएगा? हे 1.25 मण दाणो दळावो, पाणी भरावो ताल पखाल, 1.25 मण दाणो दळावो। पाणी भरावो ताल पखाल। हे घास मंगावो बागर चार जी ओ जी। या। अरे, अरे, वाह साहब। हे 1.25 मण दाणो दळायो, पाणी भरायो ताल पखाल, 1.25 मण दाणो रे दळायो। पाणी भरायो ताल पखाल, घास मंगायो बागर चार जी ओ जी। या। वाह जी, वाह जी। हे कपड़ा को घोड़ो 1.25 मण दाणो रे चाब गयो, पाणी रे पी गयो ताल पखाल, 1.25 मण दाणो चाब गयो। पाणी पी गयो ताल पखाल, घास खाय गयो बागर चार जी ओ जी। आ पीर नहीं पीरां को रजायो, ओ करे जादू की बात, पीर नहीं पीरां को जायो। ओ करे जादू की बात जी ओ जी। हाथां हथकड़ी पगां में बेड़ी रे, जड़ द्यो रे जेळां के माई, हाथां हथकड़ी पगां में बेड़ी रे। जड़ द्यो रे जेळां के माई जी ओ जी। हाँ, 1.25 मण की तोप जड़ाओ ईंके माथे रे झालरियो टोप, 1.25 मण की तोप जड़ाओ ईंके। माथे वो झालरियो टोप जी ओ जी। बोलो रामाधणी की सेवा करां, ओ आरोध्यां आओ महाराज, जूना धणी की सेवा करां। अरे आरोध्यां आओ महाराज जी ओ जी। ए, ओ जी। बजरंग बली की जय हो। केवे है? हाँ। क्यों थाके कोई ज्यादा फायदो होवे और ज्यादा करामात दिखे जा तो ईंने पूरो धपा दीजो। नहीं एकर क्यों अनाज को सो सामान बता दूं राजा साहब क्यों। हाँ, कोई नाश्ता पाणी वालो। क्यों बता दे? ठीक है। राजा साहब सोचो, पहली बात तो कपड़ा को घोड़ो खावे ही कोनी। कियो कम से कम 1.25 मण दाणो चाहिजे एक टेम को। हाँ, वो तो चाहिजे ही। जणा बे नौकर चाकर चुगली करी ने, हाँ। बाने बुलाया राजा साहब। ठीक है। कियो नौकरां, कियो हाँ? कियो इयान को टिगोरो कोई और हुए धरती पर तो ओ ल्याणो है। हाँ, नंगे करो फिर रे। ई एक ने तो कियो कोन जाबा दियो बे। हाँ, कर दियो को ताबीज। ओ तो कियो पूरो टिगोरो है। हाँ। 1.25 मण एक टेम को दाणो मांगे, एक कपड़ा का घोड़ा के वास्ते। हाँ। जणे ईश्वर टिगोरो काई हुसी। ए पक्को है वो। बढ़िया पकड़ायो कियो। हरजी महाराज कियो, बुन बात मत करो, उन हाल सामान और चाहिजे मने। हाँ, नरो है हाल। अरे कियो तू और काई मांगे है? कियो जोधपुर में ने केली कोठा से ले, तालाब से ले और बर्तना से ले, कोई बर्तन खाली नहीं लादणो चाहिजे, पाणी को भरा दियो पूरो। हाँ, ताल पक्का ली भरा दियो भली। तो अत्तो पाणी चाहिजे लो ये घोड़ा ने। हाँ, झुपा दियो टैंकर। कियो अब तो ठीक है? कियो नहीं, नहीं, और चाहिजे। कियो काई? ओहो। कियो चार पांच बागर कियो थोड़ो घास की भी चाहिजे ली। हाँ, बे भी मंगा लियो टरबा। और 5-6 महीना हो जावे, हाँ। अर वो सामान तैयार हो जावे ना, जद मने कह दियो, जद तक कियो बाबा का भजन करसूं। नहीं, अठे ही हूँ मैं। ठीक है। राजा साहब सोच्यो कि वो तो आपणो राजधानी है, नी हकीकत में ही कियो साल 6 महीना लाग जावे तो सामान कठूं है। हाँ, गरीब आदमी कने होए कोनी। बाकी जाबाळो कठे है, कियो एक अपन तो पड़्यो रेसी, खावे तो हाथ कोनी। हाँ। नौकरां ने ऑर्डर दियो भाई, ओके वे जो तो आइटम तैयार करो रे भाई। ओ, लियो। 1.25 मण दाणो दळायो, पाणी भरायो ताल पकाल, घास मंगायो बागर चार। मिनटां लागी बाने। हरजी जी महाराज, एक दिन ही बीत्यो। हाँ। कियो हरजी, कियो हाँ? कियो ले भाई, वो थारो सामान जत्तो बतायो वो तैयार है। ओ, सामग्री तैयार है। अरे कियो भी थारा धणी ने अरदास करे और कियो मारे सामने खुआ दे काई कपड़ा का घोड़ा ने। हाँ। हरजी जी महाराज एक सूं दो ही कोन जाणे। हाँ। खाली इत्ती जाणे भाई, अगरबत्ती खे दे, गूगल धूप चढ़ा दे, ए नाम ले ले। तो कपड़ा का घोड़ा ने विराजमान करे, ए जियां ही वो बाग में धूप खेयो, वाह। जियां ही बठे धूप खेयो, भगवान ने अरदास करी। अर्जी करी। कियो महाराज, मैं तो देख भोलो भगत हूँ और मैं तो भरोसा हूँ अत्तो सामान मंगा लियो, आप 1.25 सेर को कियो हो। हाँ। अरे बात राखो तो ठीक है, नहीं बात राखशो, हाँ, तो राजा है मारसी हो तो। हाँ, वो आप सी। महाराज कुआर जी भी गूगल धूप की सुगंध उठी, हाँ, और धूप की सुगंध पूगी और कला बरताई तो साखती सूधा घोड़ो हुयो है। पूरी जोधपुर के मायने उड़े, 1.25 मण दाणो चाब गयो, पाणी पी गयो ताल पकाल, घास खा गयो बागर चार, वाह जी, वाह जी। एक दाणो ही कोन छोड़्यो। और पाछो छोटो सोक बण गो। वाह जी, वाह। ए राजा ने दीखता दीखता हूँ गोतो काम। हाँ। राजा साहब जित्ता ही हाली माली मुसत्ती नौकर चाकर हा ने, जित्ता सबने कियो रे जल्दी करो, इने पकड़ो। ओ नजरबंद को काम है कि नहीं? पीर नहीं पीरां को जायो, करे जादू कामण की बात। हाथां तगड़ी पगां में बेड़ी, जड़ दियो जेल के माई। आओ करो काम। 1.25 मण की तोप जड़ाओ, माथा झालरियो टोप। ओए, मेल दो टोपो माथा पर। लेकिन क्यों कोनी है? कोई तो देवी देवता कोनी। ओ तो कोई सेवन्या करी है। ओ, काचा कलवा से है। नजरबंदी को खेल करे। वाह, वाह। हरजी जी महाराज ने कहता टेम लागी। हाँ। दो सिपाही गया, कियो ल्या रे उरो दे वो चौतारो। हाँ, दे ल्या कोना मिला। बोला दिन होग्या तने कियो। हाँ। वो तंदूरो भी ले लियो और बी घोड़ा ने भी कोस लियो। ठीक है। और बिने तो रख दियो खूणा में। बांका नी तो बग्गा वो सामान हो रख दियो कहीं। हाँ, वो कर दीजिए। नाख दिया। हाँ। अर बिने पकड़, अर जेल के माय बंद कर दियो, बैठ जा के उठे। ओ, भंवरा में बैठ्यो रे। हरजी जी महाराज ने वो पहाड़ी इलाको याद आयो, ओसियाणो। हाँ। कियो रे ई नाव तो बे बकरियां चरावा। वो ठीक हो। शाम सुबह ही कियो टुकड़ो मिलो बढ़िया। हाँ। चोखो मान सम्मान हो। ठीक है। अर सारी कियो मान ही खत्म हो गो। पण कोई बात कोनी, कियो आपां देखे भगवान ने याद करां। ए, घोड़ाला ने करो याद। तो काई भगवान ने याद करे? करे। काई बातां बने है। बाजो। अरे, अरे, वाह साहब। जय। भावे करना। या। बना रो। के यो धूप धूल में गियो, दूजो धणी मैं जाण्यो ना, के यो धूप धूल में गियो। दूजो धणी मैं जाण्यो ना जी ओ जी। हाँ, के घोड़ा की कांई टांग टूट गई, के होगो राकस की लार, के घोड़ा की कांई टांग, के होगो राकस की लार जी ओ जी। कान फूटगा बेरो हो गयो, के सोयो पियाला जाए, कान फूटगा बेरो हो गयो। के सोयो पियाला जाए जी ओ जी। हाँ, रामा धणी ने घणा लड़ाया, आया नहीं महाराज कुंवर, रामा धणी ने घणा लड़ाया। आया महाराज कुंवर जी ओ जी। आज रामा धणी थारी सेवा करां, आरोध्या आओ महाराज, रामा धणी थारी सेवा करां। ओहो, लीला घोड़ा पर धीर करो जी ओ जी। हे, हे जी। हरिओम। सतगुरु भगवान की जय हो। खेड़ो धूप धूल में गियो, दूजो धणी मैं जाण्यो नाय। के घोड़ा की कांई टांग टूट गई, के हो गयो राकस की लार। लार। हे महाराज, इतना दिन तो कियो थे बेगा बेगा मिला। हाँ। और आज कियो म्हारे मियान की अबरी बीती। ओ भीड़ भीड़ ने देखो कोनी। और आप आ रिया ही नहीं हो। या। कान फूटगो बेरो हो गयो, के सोयो कांई पियाला में जाय। जाय। रामसा पीर ने घणा ही लड़ाया, आया नहीं महाराज कुंवर। हाँ, टेम पर कोनी। और जीजी महाराज दुख पावा लाग्या। हाँ, दुख कर लियो। अर वो राजा है जको नौकरां ने कियो, भाई एक काम और करजो। हाँ। इन्हें रोटी पानी भी कोनी देणी है। ओ बंद कर दियो। आ इन्हें सिज्जा देणी है पूरी। हाँ। अब वो अन्न पानी को पूतलो है। हाँ, अन्न पानी चाले। ज्यों परेशान हुयो। हाँ। हरजी जी महाराज मरबा लाग जावे। बोलो बजरंग बली की जय हो। चलता न दीखे चंद्रमा, बढ़ती नहीं दीसे बेल। अरे। साधु नहीं दीखे सुमरता, ये कुदरत का खेल। हाँ। हे काढ़ कटारी मरबा लाग्यो, डाली बाई पकड़्यो हाथ, काढ़ कटारी मरबा लाग्यो। डाली बाई पकड़्यो हाथ। हे जी ओ जी। या, या, बता। अब भावे तन राम दुआई, पांचू रे पीरां की आण, अब भावे तन राम दुआई। पांचू रे पीरां की आण। रामा धणी ने जाऊं बुलाए जी ओ जी। अरे। हे डाला जाय रुणीचे बोली, सुणवो रामा मारी बात, डाली जाय रुणीचे बोली। सुणवो रामा मारी बात जी ओ जी। बोलो हरजी थारो भगत कीजे, मर जावे जेळा के माय, हरजी थारो भगत कीजे। मर जावे जेळा के माय। हे जी ओ जी। हो राजा विजय सिंह पर्चा मांगे, जड़ दियो जेळां के मांय, राजा विजय सिंह पर्चा मांगे। जड़ दियो जेळां के मांय जी ओ जी। आ, थे भाई ढाळां आगे चालजो, म्हे आवां थांकी लारूं लार, थे भाई ढाळां आगे चालो। म्हे आवां थांकी लारूं लार जी ओ जी। हाँ, रामा धणी की सेवा कर, बोलो यारो जय आओ महाराज, जूना धणी की सेवा कर। हाँ, लीला घोड़ा पर जीण करो जी ओ जी। सतगुरु भगवान की जय हो। तो काढ कटारी मरबा लाग्यो, डाली बाई पकड़ियो हाथ। पकड़ लियो हाथ। हाँ। आत्महत्या करबा लाग्यो। हाँ। डाली बाई यार हाथ पकड़ियो। हाँ। अब हरजी जी महाराज सोच्यो कि जेल के मायने ताळा जड़्योड़ा है। हाँ। और अठे प्रगट हुई है, शक्ति है, लेकिन है कुण, देखां पूछां। हाँ, देखां बूझो का। हरजी जी महाराज के कद काम पड़्योड़ो, बोले, तू कुण है भाई? हाँ। अजी हरजी जी, मैं तो डाली हूँ, कियो। हाँ, डाली हूँ के। हरजी जी महाराज कियो, नहीं कोनी पार पड़े अब। हाँ, अठे जाए पोड़ का पोड़ी। देख भाई, तू डाली है तो ठीक है, मने तो कियो अब आगलो रस्तो सुधारणो है। हाँ। कियो राजा विजय सिंह है, वो पर्चो मांगे। वो दे दियो इने। और भगवान तो कियो आवे कोनी। ठीक है। तो केवे, हरजी जी महाराज, अब बावलो तो राम दुआई पाछू पीरां की आण। आण। अगर ई कटार ना बाई ने, हो, तो पांचू पीरां की आण है। हो, कटा दी सोगन। रामदेव जी महाराज ने बुलार मैं ल्याय देस्यूं। हाँ, बाहर जाऊं। डाली जाय रुणिचे बोली, सुण ल्यो रामा म्हारी बात। बात। हरजी थारो भगत कीजे, वो मर जातो आज जेळां के मांय। हाँ, वो जातो काम हुई। राजा विजय सिंह पर्चा मांगे, जड़ दियो जेळ के मांय। मांय। कियो महाराज, कोई हरजी नांव भगत की कियो है? है। तो कियो भगवान, वो तो आज खत्म ही हो जातो। हाँ। डाल भाई, कोनी हुबा द्यां कियो खत्म तो। ओ, चिंता मत कर। और बीकी निगे भी राखां, हाँ, राख। बीको काज भी करां। ठीक है। जत्ती म्हारी कोशिश ही, जत्ती कियो मैं पूरी कर दी। देख, हजारों लाखों घोड़ा कोनी खाए, जत्तो सामान कियो बी कपड़ा का घोड़ा ने खुआ दियो। वो दिखा दियो पर्चो। भाई राजा समझ जावे तो। हाँ। और बीको बाग हरियो कोनी उबालो, फेर कियो मैं बाग ने हरियो करियो, फेर भी राजा कोनी समझ्यो। और डाला भाई थे जाणो कियो आपां हां परोपकारी। हाँ, परोपकारी। आपां हो सके जठे तक भलो ही करां। हाँ, बुरो तो करां ई कोनी कोई को। है राजा है, हाँ। तो राजा है जको गाढो अभिमान पर आय गयो। ओ कराबो चावे कियो बुरी। हाँ। ओ इयान को पर्चो मांगबो चावे, जको कियो आपणो खोटी सहजां ही हुवे कोनी। या। तो कियो महाराज, अब वो हरजी भाटी मर जासी। हाँ। बीने तो जार संभालो। ओ, बीने संभालो बापड़ा। अरे कियो आपणी सेवा ही ठोकरां में रुला दी। हाँ। जणे कियो महाराज, कुछ तो बताओ कियो। हाँ, कीं तो करामात दिखाओ बीने। महाराज कुआर कियो, ठीक है डाली बाई, तू चाल। ओ। मैं आयो कियो। ठीक है। जैसी जैसी भावना है, ओ, जियान को फल हो जाई कियो बीने। ओ, बाहर कर द्यांगा बागो को डोरो ताबीज बना दिया। हाँ। ठीक है। अरे, अरे, वाजी, वाजी। जय हो भगवान की, जय हो। एक ताजणू बायो रे घोड़ा ने। घोड़ा ने। आय गयो रे जोधाणा माय। एक ताजणू बायो। राम धणी की सेवा करूंला। आरो जायाओ महाराज। करजो। होलूं मजूम सोना री सागत्यां, आप चढ़ो महाराज कुंवार। लूम झूम सोना की साकट्यां, आप चढ़ो रे महाराज कंवार। हाँ। अरे। सतगुरु दीन दयाल की जय हो। लूम झूम घोड़ो सिणगार्यो, आप चढ़िया महाराज कुंवार। एक ताजणो बायो, लीला घोड़ा ने आया जोधाणा माय। ओ, जोधाणा माय। हाँ, तो भगवान जोधाणा में भालो भड़क्यो। भड़क्यो। जोधपुर के मायने रामदेव जी महाराज की सवारी आई। आई। बी भंवरा के नजदीक ही कोनी गई, आंतरा सूं हथकड़ियां बेड़ियां टूट टूटार आंतरे हुई, फूलां का माळा पिरीजगा। हाँ, या बेड़ा पार। अर कुंवाड़िया मत ही खुलगा। हरजी जी महाराज सोच्यो, 1.25 मण को टोप माथा पर हो, हाँ। कठे ही उड़ियो, ठा ई कोनी पड़ियो। ए, कठे नी गयो, ठा ई कोनी। भगवान अब आसी कियो। हाँ, अब आ जाओ। इता भंवरा के मायने प्रगट होए, दर्शन दिया कियो हरजी जी जय बाबा की। ओ। हे महाराज, बहुत कृपा करी कियो। ओ, मौज ही कर दी का महाराज। कियो हरजी, अब के तो 2-3 दिन दुख पाएगा। हाँ। हरजी जी महाराज कियो, भगवान म्हारे कां को दुख हो? हाँ, मैं तो अठे ही मौज ही करूंगा, बैठे कोनी पायो कियो। भजन करनो है आपको। ओ। लेकिन महाराज कुंवार पूछो, तो कियो हरजी जी, मैं तने बा सेवा दी नहीं। हाँ, बा कठे? वो आपणो घोड़ो कठे? हाँ। कियो महाराज, वो कूणा में पड़्यो। महाराज कुंवार बी घोड़ा कने निगे करी है। ओ। तो वो सूधो फेर कोनी पड़्यो। कियो तो बिंद बगाईड़ो। हाँ। अरे बगाईड़ो ही बी चौतारा नो। वाह जी वाह। महाराज कुंवार कियो हरजी। हाँ। जियान ओ म्हारो घोड़ो पड़ियो ने, ओ। जियान ईंका सारा घोड़ा पड़ जाई कियो बार। ठीक है। बोल अजमल घर अवतार की। जो। वाह। या, वाह। हे भरी पाय घोड़ा की गुड़ाई, मंगना हाथी दिया गुड़ाई, भरी पाय घोड़ा की गुड़ाई। हाँ, मंगना हाथी दिया गुड़ाई। हे जी ओ जी। या। हे आली माली और गुड़ाया, कंवर पधार्यो ड्योढ़िया माय, आली माली और गुड़ाया। कंवर पधार्यो मेला माय जी ओ जी। हाँ, राजा जी की राणी के नीर छलायो नैणा माय, राजा जी की राणी के। हाँ, नीर छलायो नैणा माय। हे बिलंग पधार्यो मेला माय जी ओ जी। वाह, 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 वाह। हो, ओ भाई। क्या बात भाई? या। वाह साहब, वाह साहब। ए कपड़ा का घोड़ा नाचण लाग्या, नाच करे मेला के माय, कपड़ा का घोड़ा नाचण लाग्या। नाचे रे मेला के माय। ए खुरी खरे बागा के माय जी ओ जी। अरे, अरे, वाह साहब। अरे राज साहब को। और रामा धणी की सेवा करूं, आरो जाया ओ महाराज, जूना धणी की सेवा करां। अरे आरो जाया ओ महाराज जी ओ जी। ध्वजाबंद धणी भगवान की जय हो। खुद महाराज कुंवार केवे, तू एक काम कर, हाँ। जो ये राजा को कोई नाम को तो रह जा एक। हो। जल्दी से कियो वो चौतारो ल्या। हो ल्या कन्ने। और भजन करबा लाग जा कियो तू। ए, आरो जगह तू। हरजी जी महाराज भंवरा के बारे निकल्यो। हो। है नौकर चाकर झट केसी ने भागर बी राजा ने कियो। हाँ। राजा साहब, राजा साहब, राजा साहब कियो, हाँ। कियो वो जका ने बंद करियो ने। हो। वो तो कियो आ रियो अठी नी। ओ, वो निकल गो, निंगिया करो का? कियो पकड़ो। कियो राजा साहब, अब तो थे ही पकड़ो। ओ, म्हाको कोनी बस करो। मैं इता ताळा जड़्या, हाँ। इता कुंवार जड़्या, सुवाशेष मको टोप लगायो माथा पर। हाँ। हथकड़ियां बेड़ियां जड़ाई। ठीक है। बाकी फूलमाळा होगी। हाँ। अरे मैं इने पहली सूं जाणां। ओ सूको बाग हो, जकां की दरखत की जड़ां ऊपर हुयोड़ी। हाँ, तिकरम तो दिखा दी। जका बाग ने हरियो कर दियो। अठे कियो तन नायक कत्तो ढिगर लगायो सुवाशेष पण दाणा को। हाँ। जको कियो एक कपड़ा को घोड़ो खाय गयो। हाँ। तो ओ अत्ता दिन तो एक दो दिन तो देख्यो है। हाँ। अर ओ आज आपकी सीधी लगाई है। अब कियो मैं के सामा कोन जावां, कांई ठा म्हाने कोई चिड़कली कबूतर बणा दे तो। हाँ, मैं दुख पावां। ठीक है। तो भरी पाय घोड़ा की गुड़ाई, मंगना हाथी दिया गुड़ाय। हाँ। हाली माली और गुड़ाया, कंवर पछाड़ियो ड्योढ़ियां माय। माय। राजा जी की राणी के नीर चलायो नैणा माय। माय। सूंधा पिलंगा जका ऊंधा हुगा। कपड़ा का घोड़ा एक ही घोड़ो लेर गया। हाँ। जो जठीन देखे जिया कपड़ा का घोड़ा ही उड़े। जमीन पर ही कोन चाले। हाँ। और राजा साहब की राणी है, जिन आंख्यां हूं दिखे कोनी। वाह, वाह। पाणी पाणी पड़ा आंख्यां में। मन में विचार करे, ओ कांई अन्याय करी है राजा। हाँ, वो काम खराब कर दियो। आज एक ही नौकर चाकर आपणो कोई सोरो कोनी। हाँ, सही सलामत कोनी। सब दुखी हुगा। ओ लागी बीमारी पूरा गढ़ में। राणी रोती रोती राजा कन आवे, हे राजन, हे राजन। हो। कियो बोल। कियो राजा साहब, थे न्यायी हो, हाँ। लेकिन थांका हाथ सूं कोई अन्याय हुई है। ए, कोई को बुरो कर दियो। के राणी, मैं तो न्याय ही करूं। के न्याय ही करो जणा हारी बीमारी हो जावे, पण सबकी थोड़ी हो जाए। हाँ। और ई 5-10 मिनट के मायने कियो आपणा नौकर चाकर, हाथी घोड़ा, मुसत्ती और आपणो कंवर है, सब बेचेत होगा कियो गढ़ के मायने। आओ, कांई कारण हुयो? ईंकी कोई उपाय लगाओ। हाँ। राजा साहब केवे, राणी, आ कोई ये हारी बीमारी आयगी है कियो? हाँ, आयगी कोई कुदरती। राणी केवे, राजा साहब, हारी बीमारी कोनी, मानो म्हारी बात। हाँ। अभी राजा के मुंडा मूं निकल जावे कि अगर कोई यान की बीमारी अगर वो अर्जी करी है, हाँ। तो कियो मैं तो बैठ्यो हूँ। इतान तो धरती घूमबा लागी जो खाय पछाड़ 2-3 फुट पाछन जार पड़्यो। हाँ, हाँ। ये राणी कियो बात तो सही है। हाँ। या हरजी की करामात है की। हाँ की है। तो कियो ईंके पगां पड़ जाओ बाबा। ए पग पकड़ लियो, ठीक रे, माफी मांगो। वो बढ़िया है कोई परोपकारी देवता है, नहीं वो धड़ा माराल तो। हाँ, ये संती है कोई। तो कांई देखां हरजी जी महाराज के नाग निवण करे और कांई बातां बणे है, बणबा दो। अरे, अरे, वाह साहब। हाँ। अरे, अरे। अरे ढाणी ढाणी को ढाण कोनी मांगू, पट्टो लिख दूं हाथूं हाथ। अरे ढाणी को ढाण न मांगू, पट्टो लिख दूं हाथूं हाथ। मैं मांगू न म्हारा जायोड़ा मांगे, जे मांगू तो तीन तलाक। अरे थारा धणी को मंदिर चिणा दूं, पगला थरप दूं किला माय। अरे, हो, ओ भाई। हाँ, 12 मना हूं थारो जम्मू जगवा, 1.25 लाख धारी के माय। बरसोते मेला में आवा, गण जोड़ा की देवा दात। ये जूना धणी थारी सेवा करूं जी, यारो जाया ओ महाराज। सतगुरु दीन दयाल की जय हो। राजा साहब जाय और हरजी जी महाराज भजन करा चौतारा पर। और बे भी जसा में जाय हाथ जोड़ बैठ जावे। वाह, वाह। के हे भगत, हे हरजी। हरजी जी महाराज बोले, भजन करवा दो ना राजा साहब। हाँ, क्यों फालतू माथा फोड़ी करो के? कियो मन ध्यान है, आज थारी टाइम है। हाँ। और 2-3 दिन पहली म्हारी टाइम है, या तो टाइम आ जाया करे हरजी। हाँ, हमें कोई दुखी, कोई सुखी। और गलती भी हो जावे। हो। थारी ढाणी को डाण कोनी मांगूं, पट्टो लिख दूं हाथों हाथ। ए तांबा पतरी। मन ध्यान है, मैं तन दुख दियो। हाँ। थारी बेइज्जती करी। वाह, वाह। तन जेल में जड़ियो। मैं गुनाहगार हूँ, मैं म्हारो फल पायो। हाँ, क्षमा करो का महाराज। हाँ, थारी ढाणी को डाण कोनी मांगूं, पट्टो लिख देस्यूं हाथों हाथ। मैं मांगूं न म्हारा जायोड़ा मांगे, जे मांगस्यूं तो तीन तलाक। थारा धणी को मंदिर चिणा देस्यूं, पगलिया थरप देस्यूं किला के मांय। ओ गढ़ में रंग महल में। बरसों थे मेला मास्यूं, गण जोड़ा की देस्यूं जात। जात। 12 मनास्यूं ये जमू जगाबो करस्यूं। 1.25 लाख रुपयो तो कियो मैं छोड़स्यूं। हाँ। और आसी जकी कियो भगवान के लेखे। हाँ, सेवा करस्यूं, वो करस्यूं। वाह जी वाह। अब हरजी जी महाराज पाछो जवाब कोनी दियो। हे राजा साहब कियो रे हरजी, मैं कियो जकी बात को कांई हो? हाँ, या। हाँ, कियो मन ध्यान है थे बोलबा री करी। हो? पण मैं कांई करूं तो म्हारे कन तो कोई करामात तो है कोनी जको मैं कोई भली करूं। हाँ, करबाळो जाणे वो ऊपरलो ही। तो राजा साहब तो हरजी जी कने हाथ जोड़ बैठ गया कि भाई म्हारे चाहे तैयार है। हाँ, थारा ही हाथ में है डोरी। आखिर भगत, साधु, संत, देवी देवता, हाँ। आंके परोपकारी रेवे, दया धर्म ज्यादा रेवे। हाँ, दया आई जाए घट में। तो हरजी जी महाराज मन में विचार करे के प्रभु आने पाछा तैयार कर देवे, हाँ, तो बहुत बढ़िया रेवे। हाँ, ये घर गृहस्थी है, तैयार करो आने। रामदेव जी महाराज बाने अरदास करे के हे भगवान, हे दीनदयाल, हे द्वारकानाथ, अब वो राजा हो, तो हो जावे गलती तो। हाँ। पण इको राजपाट पाछो तैयार कर दे। ए, बस्या को बस्यो कर दे पाछो। तो रामदेव जी महाराज हरजी भाटी ने केवे रे हरजी। हाँ। ठीक है, मैं भी जाऊं और कलश के मायनूं चारूं मेर छांटो दे दीजे। ठीक है। थारो चोखो आगमन करवा देस्यूं। हाँ। एकदम सूं तैयार हो जाई कियो। ठीक है। वाह जी। बण्या रो, बण्या रो। वाह साहब। हे भरी पाय गोड़ की जिवाई, मंगना हाथी दिया जिवाई, भरी पाय गोड़ की जिवाई। मंगना हाथी दिया जिवाई जी ओ जी। हो, आली माली और जिवाया, कंवर जिवायो ड्योढ़िया माई, आली माली और जिवायो। कंवर जिवायो ड्योढ़िया माई जी ओ जी। जय हो। हे राजा जी की राणी के नीर ढाबियो नैणा माई, राजा जी की राणी के। हाँ, नीर ढाबियो नैणा माई। हरशरण हीरानंद बोल्या, लजा कलम राखी महाराज, हरशरण हीरानंद बोल्या। लजा कलम राखी महाराज जी ओ जी। रामाधणी की सेवा करूं, आरो ध्याया ओ महाराज, जूना धणी की सेवा करूं। अरे आरो ध्याया ओ महाराज जी ओ जी। हो जी। अजमल खरे अवतार की जय हो। भरी पाय घोड़ां की जिवाई, मंगना हाथी दिया जिवाई। जीवा। हाली माली और जिवाया, कंवर जिवा दिया ड्योढ़िया के माय। ओ करया बेड़ा पार। राजा जी की राणी के नीर ढाबिया नैणा माय, पिलंग बिछाया महला माय। हरजी महाराज का हाथ सूं जित्ता भी हाथी घोड़ा, बे एकदम जाणी मिस रियो है। वाह जी वाह। तैयार हो जावे। राजा कियो भाई, तू तो एक काम कर, जी धणी ने पूजे है, बी धणी की सेवा बता दे, कांई हिसाब सूं पूजे है। हाँ, कियां करणी, कांई करणी। तो जत्ती भी राजा साहब बोलबारी करी, बा भी देवरा की नींव लगा देवे। और जोधपुर के मायने आपके गढ़ में मंदिर चिणा देवे। हरजी जी महाराज ने चोखी आगमान से विदा कर देवे। कर दे भेंट पूजा।